हेलो एवरीवन, वेलकम टू लॉन्चपैड एजुकेशन पंजाब। ਅੱਜ ਆਪਾਂ ਸਟਾਰਟ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਸਪੈਸੀਫਿਕਲੀ ਪੰਜਾਬ ਐਕਸਾਈਜ਼ ਇੰਸਪੈਕਟਰ ਦੇ ਐਗਜ਼ਾਮ ਲਈ ਸੀਰੀਜ਼। ਓਕੇ, ਸੋ ਇਹਨਾਂ ਸੀਰੀਜ਼ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਸਟੈਪ ਬਾਈ ਸਟੈਪ ਸਾਰੇ ਟੌਪਿਕਸ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਕਵਰ ਕਰਾਂਗੇ। ਠੀਕ ਹੈ, ਅੱਜ ਦੀ ਸੀਰੀਜ਼ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਟੈਕਸੇਸ਼ਨ ਇਨ ਇੰਡੀਆ ਦਾ ਟੌਪਿਕ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਐਂਡ ਫਰਦਰ ਸਬਸੀਕੁਐਂਟਲੀ ਅਸੀਂ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਟੌਪਿਕਸ ਜਿਵੇਂ ਕਿ ਜੀਐਸਟੀ, ਇੰਡਸਟਰੀਅਲ ਪਾਲਿਸੀਜ਼ ਜਿਹੜੀਆਂ ਹੈ ਜਿਹੜੀ ਯੂਜੂਅਲੀ ਜਿਹਦਾ ਮਟੀਰੀਅਲ ਮਿਲਣਾ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਡਿਫਿਕਲਟ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਉਹ ਸੀਰੀਜ਼ ਜਿਹੜੀਆਂ ਆਪਾਂ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਐਂਡ ਇਹਨਾਂ ਸੀਰੀਜ਼ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਕੰਪਰੀਹੈਂਸਿਵਲੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰੇ ਟੌਪਿਕਸ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਸਟੈਪ ਬਾਈ ਸਟੈਪ ਜਿਹੜੇ ਉਹ ਸਮਝਾਵਾਂਗੇ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਸੋ ਤੁਸੀਂ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਲਓ ਤਾਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਆਉਣ ਵਾਲੀ ਵੀਡੀਓਜ਼ ਨੂੰ ਮਿਸ ਨਾ ਕਰੋ ਐਂਡ ਬੈਲ ਆਈਕਨ ਪ੍ਰੈਸ ਕਰ ਲਓ। ਐਂਡ ਇਸ ਲੈਕਚਰ ਦਾ ਜਿਹੜਾ ਪੀਡੀਐਫ ਹੈ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਲਾਂਚਪੈਡ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਮਿਲ ਜਾਏਗਾ। ਠੀਕ ਹੈ, ਸੋ ਆਪਾਂ ਸਟਾਰਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਟੈਕਸੇਸ਼ਨ ਇਨ ਇੰਡੀਆ। हेलो एवरीवन। कोविड-19 पैंडेमिक और लॉकडाउन्स की वजह से बहुत सारे इंडियन फैमिलीज इमोशनली फाइनेंशियली सफ़र कर रही हैं। ऐसे टाइम में इफ़ यू हैव द ड्रीम ऑफ बिकमिंग एन आईएएस और आईपीएस ऑफिसर तो हर फैमिली लाखों रुपए नहीं स्पेंड कर सकती। सो एज एन एजुकेशन वेंचर वी आर ट्राइंग टू स्टार्ट एन इनिशिएटिव जिसमें हम ऐसी सभी फैमिलीज को सपोर्ट करने की कोशिश करेंगे। फ्रॉम द सेफ्टी एंड कंफर्ट ऑफ योर होम यू कैन ग्रैब दिस अपॉर्चुनिटी एंड इफ यू आर प्रिपेयरिंग फॉर 2023 और 2024 यूपीएससी अटेम्प्ट यू कैन रजिस्टर ऑन द लिंक गिवन बिलो। इस लिंक पर आपको सबसे पहले ये क्या इनिशिएटिव है इसके बारे में हम जानकारी देंगे। वी आर गोइंग टू अनाउंस about this initiative on our social media platforms as well। टेलीग्राम चैनल लॉन्चपैड एजुकेशन पर भी हम इसकी अनाउंसमेंट करेंगे। लेकिन इफ यू आर द रजिस्टर्ड स्टूडेंट यूजिंग द लिंक बिलो इन द डिस्क्रिप्शन ऑफ दिस वीडियो तो आपको सबसे पहले ये मौका मिलेगा एंड इफ देयर आर लिमिटेड सीट्स यू कैन ग्रैब दिस अपॉर्चुनिटी ऑन फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिस। तो अगर आप आईएएस की तैयारी करने का प्लान कर रहे हो लेकिन फाइनेंशियल ट्रबल्स की वजह से आप स्टार्ट नहीं कर पा रहे तो आपको इस लिंक पर रजिस्टर करना है। एंड दीज आर नॉट गोइंग टू बी बिग फेक मार्केटिंग स्लोगन्स। whatever we are going to promise हम वो डिलीवर करेंगे एंड वी विल मेक श्योर दैट लैक ऑफ मनी आपकी तैयारी ना करने का बहाना ना बन पाए। ਟੈਕਸ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ? ਫਰਸਟ ਹੈ ਕਿ ਟੈਕਸ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਪੜ੍ਹਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਟੈਕਸ ਬੇਸਿਕਲੀ ਹੁੰਦਾ ਕੀ ਹੈ। ਓਕੇ, ਟੈਕਸ ਇਜ਼ ਅ ਮੈਂਡੇਟਰੀ ਫੀ ਔਰ ਅ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਚਾਰਜ levied by any government on an individual or the organization to collect revenue for public works। ਠੀਕ ਹੈ, ਗਵਰਨਮੈਂਟ ਕੀ ਹੈ ਸਾਡੇ ਕੋਲ ਟੈਕਸਸ ਲੈਂਦੀ ਹੈ, ਵੇਰੀਅਸ ਆਰਗੇਨਾਈਜੇਸ਼ਨਸ ਬਿਜ਼ਨਸ ਕੋਲੋਂ ਟੈਕਸਸ ਲੈਂਦੀ ਹੈ, ਉਹ ਟੈਕਸਸ ਗਵਰਨਮੈਂਟ ਯੂਟਿਲਾਈਜ਼ ਕਰਦੀ ਹੈ ਸਾਨੂੰ ਪਬਲਿਕ ਸਰਵਿਸਿਜ਼ ਡਿਲੀਵਰ ਕਰਨ ਲਈ। ਠੀਕ ਹੈ, and collect revenue for public works providing the best facilities and infrastructure। ਇਹ ਜਿਹੜਾ ਟੈਕਸ ਗਵਰਨਮੈਂਟ ਕਲੈਕਟ ਕਰਦੀ ਹੈ ਗਵਰਨਮੈਂਟ ਇਨਫਰਾਸਟ੍ਰਕਚਰ ਬਿਲਡਿੰਗ ਲਈ ਉਸਨੂੰ ਯੂਟਿਲਾਈਜ਼ ਕਰਦੀ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, the collected fund ਜਿਹੜਾ ਹੈ it is then used to fund different public expenditure programs। for example ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੇ ਡੈਮਸ ਬਣਾਉਣੇ ਹੈ, ਬ੍ਰਿਜਸ ਬਣਾਉਣੇ ਹੈ, ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਹਾਈਵੇਜ਼ ਬਣਾਉਣੇ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਸੋ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਪੈਸਾ ਯੂਜ਼ ਹੁੰਦਾ ਉਹ ਪਬਲਿਕ ਦਾ ਪੈਸਾ ਹੁੰਦਾ। ਓਕੇ ਜੀ, ਇਸੇ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਸਰਕਾਰ ਜਿਹੜੀ ਹੈ ਅਗਰ ਪਬਲਿਕ ਤੋਂ ਪੈਸਾ ਲੈਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਸਰਕਾਰ ਦੀ ਡਿਊਟੀ ਬਣਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਪਬਲਿਕ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਸਰਵਿਸਿਜ਼ ਪ੍ਰੋਵਾਈਡ ਕਰੇ। ਓਕੇ, ਸੋ ਤੁਹਾਨੂੰ ਸਮਝ ਆ ਗਿਆ ਹੋਏਗਾ ਕਿ ਟੈਕਸ ਦੀ ਬੇਸਿਕ ਡੈਫੀਨੇਸ਼ਨ ਕੀ ਹੈ। ਇੰਡੀਆ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਟੈਕਸੇਸ਼ਨ ਸਟਰਕਚਰ ਫੋਲੋ ਕਰਦਾ ਹੈ? ਇਟ ਇਜ਼ ਅ 3 tier ਟੈਕਸੇਸ਼ਨ ਸਟਰਕਚਰ ਵੇਅਰ ਟੈਕਸਸ ਜਿਹੜੇ ਹੈ ਇਟ ਇਜ਼ levied by ਗਵਰਨਮੈਂਟ, state and local governments। The authority to levy a tax is derived from the constitution। ਹੁਣ ਕੋਈ ਵੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਟੈਕਸ ਨੂੰ ਲਿਵਾਈ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀ ਕਿ ਕੋਈ ਵੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਸਟੇਟ ਗਵਰਨਮੈਂਟ ਆਈ ਉਹਨੇ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਨਾਲ ਟੈਕਸ ਲਿਵਾਈ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਓਕੇ, ਸੋ ਜਿਹੜੀ ਟੈਕਸ ਲਗਾਉਣ ਦੀ ਜਿਹੜੀ ਅਥਾਰਟੀ ਹੈ ਗਵਰਨਮੈਂਟ ਕੋ ਕਿੱਥੋਂ ਡਿਰਾਈਵ ਹੋਈ ਹੈ? ਫਰਮ ਕਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਆਫ ਇੰਡੀਆ। ਠੀਕ ਹੈ, ਵਿਚ ਐਲੋਕੇਟਸ ਦ ਪਾਵਰ ਟੂ ਲਿਵਾਈ ਵੇਰੀਅਸ ਟੈਕਸਸ ਬਿਟਵੀਨ ਸੈਂਟਰ ਐਂਡ ਸਟੇਟ ਗਵਰਨਮੈਂਟ। ਸੋ ਸੈਂਟਰ ਕੋਲ ਅਲੱਗ ਪਾਵਰ ਹੈ ਕਿ ਉਹ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਟੈਕਸਸ ਨੂੰ ਲਿਵਾਈ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ, ਸਟੇਟ ਕੋਲ ਅਲੱਗ ਪਾਵਰ ਹੈ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਟੈਕਸਸ ਨੂੰ ਲਿਵਾਈ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ। ਓਕੇ, ਸੋ ਤੁਸੀਂ ਤਿੰਨ ਲਿਸਟ ਬਾਰੇ ਸੁਣਿਆ ਹੋਏਗਾ, ਕਨਕਰੈਂਟ ਲਿਸਟ, ਸਟੇਟ ਲਿਸਟ ਐਂਡ ਯੂਨੀਅਨ ਲਿਸਟ। ਓਕੇ, ਸੋ ਇਹਨਾਂ ਲਿਸਟ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਸਬਜੈਕਟਸ ਹੈ ਉਹਨਾਂ ਸਬਜੈਕਟਸ ਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਜਿਹੜੇ ਹੈ ਸੈਂਟਰਲ ਐਂਡ ਸਟੇਟ ਗਵਰਨਮੈਂਟ ਜਿਹੜੇ ਹੈ ਉਹ ਟੈਕਸਸ ਇੰਪੋਜ਼ ਕਰ ਸਕਦੇ ਹਨ। An important restriction on this power is Article 265। ਇਹ ਜਿਹੜੀ ਪ੍ਰੋਵੀਜ਼ਨ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜੀ ਪਾਵਰਸ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੂੰ ਮਿਲੀ ਹੈ ਕਿਹੜੇ ਆਰਟੀਕਲ ਦੇ ਥਰੂ ਹੈ? ਆਰਟੀਕਲ 265 ਆਫ ਕਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਵਿਚ ਸਟੇਟਸ ਦੈਟ। ਸੋ ਐਗਜ਼ਾਮ ਪੁਆਇੰਟ ਆਫ ਵਿਊ ਲਈ ਤੁਸੀਂ ਯਾਦ ਰੱਖਣਾ ਹੈ ਕਿ ਕਿਹੜੇ ਕਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਦੇ ਆਰਟੀਕਲ ਤੋਂ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੂੰ ਇਹ ਪਾਵਰ ਮਿਲਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਟੈਕਸ ਜਿਹੜਾ ਉਹ ਲਿਵਾਈ ਕਰ ਸਕਦੇ ਹੈ। ਓਕੇ, ਸਟੇਟਸ ਦੈਟ no tax shall be levied or collected except by the authority of law। ਕੋਈ ਵੀ law ਦੀ ਅਥਾਰਟੀ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਕੋਈ ਵੀ ਜਿਹੜੀ ਆਰਗੇਨਾਈਜੇਸ਼ਨ ਹੈ ਉਹਦੇ ਕੋਲ ਪਾਵਰ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਉਹ ਟੈਕਸ ਨੂੰ ਲਿਵਾਈ ਕਰ ਸਕੇ ਜਾਂ ਫਿਰ ਟੈਕਸ ਨੂੰ ਕਲੈਕਟ ਕਰ ਸਕੇ।
ठीक है जी। कॉन्स्टिट्यूशनली इस्टैब्लिश्ड स्कीम ऑफ टैक्सेशन आर्टिकल 246 ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन डिस्ट्रीब्यूट्स द लेजिस्लेटिव पावर्स, ਜਿਹੜੀ लेजिस्लेटिव पावर्स है जिवें कि टैक्सेशन ਉਹਨੂੰ डिस्ट्रीब्यूट करदी है बिटवीन द पार्लीमेंट ऑफ इंडिया एंड स्टेट लेजिस्लेचर, मीनिंग कि ਕਿਹੜੇ टैक्स ਜਿਹੜੇ है ਉਹ सेंट्रल गवर्नमेंट लिवाइव कर सकती है, ਕਿਹੜੇ टैक्सेस ਜਿਹੜੇ है ਉਹ स्टेट गवर्नमेंट लिवाइव कर सकती है। Schedule 7 enumerates 3 subject matters of with the use of 3 lists, ठीक है। 3 लिस्ट ਜਿਹੜੀਆਂ ਹੈ ਉਹ ਸਾਡਾ ਕਨਸਟੀਟਿਊਸ਼ਨ ਸਾਨੂੰ ਦਿੰਦਾ ਹੈ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਸਬਜੈਕਟਸ ਹੈ ਵੇਰੀਅਸ ਐਂਡ ਉਹ ਸਬਜੈਕਟਸ ਕਿਹੜੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦੇ ਅੰਡਰ ਆਉਂਦੇ ਇਹ ਸਪੈਸੀਫਾਈਡ ਹੈ। ਲਿਸਟ 1 ਹੈ entailing the areas on which only the parliament is competent to make laws, ठीक है। ਉਹ ਸਬਜੈਕਟਸ ਜਿਵੇਂ ਕਿ ਫॉर एग्जांपल बैंकिंग ਦਾ ਸਬਜੈਕਟ ਹੈ, ਇਹਦੇ ਉੱਪਰ कौन लॉज बनाएगा, यूनियन गवर्नमेंट, ठीक है जी। लिस्ट 2 एंटेलिंग द एरियाज ऑन विच सिर्फ स्टेट लेजिस्लेचर, मीनिंग इन्हां दे उत्ते लॉज जिहड़े है फॉर एग्जांपल तुसीं टैक्सेशन लॉज ही ले लो, ठीक है। सो इन जिहड़े इस लिस्ट विच जिन्ने भी सब्जेक्ट्स आंदे हैं उन्हां दे जिहड़े प्रोविजनस है, जिहड़े लॉज है, वो कौन बनांदा है, स्टेट गवर्नमेंट। लिस्ट 3 लिस्टिंग द एरियाज ऑन विच बोथ पार्लीमेंट एंड स्टेट लेजिस्लेचर टुगेदर जिहड़े है इन्हां लिस्ट्स दे उत्ते सब्जेक्ट्स दे उत्ते जिहड़े लॉज है, प्रोविजनस है, टैक्सेस है वो इंपोज कर सकते हैं। टाइप्स ऑफ टैक्सेस इंपॉर्टेंट टॉपिक है। टाइप्स ऑफ टैक्सेस किहड़े हुंदे हैं, मेनली डायरेक्ट टैक्स एंड इनडायरेक्ट टैक्स, ठीक है। डायरेक्ट टैक्स वो हुंदे है जिहड़ा पे करन वाला हुंदा है एंड टैक्स दा बर्डन जिहड़ा है वो सेम पर्सन दे उत्ते लिवाइव हुंदा है, ठीक है। ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਬਰਡਨ ਹੈ ਉਹ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦੇ ਉੱਤੇ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਕੀ ਹੈ ਡਾਇਰੈਕਟ ਟੈਕਸ, ਦ ਡੈਫੀਨੇਸ਼ਨ ਆਫ ਡਾਇਰੈਕਟ ਟੈਕਸ ਇਜ਼ ਹਿਡਨ ਇਨ ਇਟਸ ਨੇਮ, ਮੀਨਸ ਡਾਇਰੈਕਟ ਟੈਕਸ ਜੋ ਪਰਸਨ ਦੇ ਉੱਤੇ ਟੈਕਸ ਦਾ ਬਰਡਨ ਹੈ ਡਾਇਰੈਕਟਲੀ ਉਹੀ ਇਸ ਟੈਕਸ ਨੂੰ ਪੇ ਕਰੇਗਾ। ਫॉर एग्जांपल ਇਨਕਮ ਟੈਕਸ ਜਿਵੇਂ ਹੈ, ठीक है, ਜਿਹਦੀ ਇਨਕਮ ਹੈ ਉਹੀ ਟੈਕਸ ਪੇ ਕਰੇਗਾ, which implies that tax is paid directly to government by the taxpayer, ठीक है जी। taxpayer directly government में tax pay करेगा। Direct tax are levied on taxable income earned by individual and corporate entities. Even corporate entities भी ਆਪਾਂ ਜਦੋਂ taxation ਪੜ੍ਹਦੇ ਹਾਂ ਤਾਂ corporate entities ਨੂੰ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਹੈ as a person treat ਕਰਦੇ ਹਾਂ। ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੋਏਗਾ business ਜਿਹੜੀ ਹੈ business is a ਉਹਨੂੰ as a person ਅਸੀਂ entity treat ਕਰਦੇ ਹਾਂ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। The burden to deposit tax is on the assessee themselves, ठीक है। ਜਿਹਦੇ ਉੱਤੇ burden ਹੈ ਉਹੀ tax pay ਕਰਦਾ ਹੈ। repeating again and again ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ basic concepts ਜਿਹੜੇ ਹੈ ਉਹ ਯਾਦ ਰਹਿਣ। examples ਕਿਹੜੇ ਹੈ very important। एग्जाम ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਪੁੱਛ ਸਕਦੇ ਹੈ ਕੁਝ MCQs ਦੇ ਨਾਲ ਕਿ which of these is not an indirect tax, which of these is not a direct tax, ਠੀਕ ਹੈ। ਸੋ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਇਹ ਐਗਜ਼ਾਮਪਲਸ ਨੂੰ ਯਾਦ ਰੱਖਣਾ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਹੈ। डायरेक्ट टैक्स ਦੇ ਐਗਜ਼ਾਮਪਲਸ ਕਿਹੜੇ ਹੈ ਇਨਕਮ ਟੈਕਸ, ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਟੈਕਸ ਐਂਡ ਕੈਪੀਟਲ ਗੇਨ ਟੈਕਸ। ਸੋ ਤੁਸੀਂ ਕਮੈਂਟ ਸੈਕਸ਼ਨ ਵਿੱਚ ਦੱਸੋ ਮੈਨੂੰ ਕੈਪੀਟਲ ਗੇਨਸ ਕੀ ਹੁੰਦੇ ਆ ਐਂਡ ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਟੈਕਸ ਵੀ ਹੁੰਦਾ ਇਟ ਇਜ਼ ਆਲਸੋ ਦ ਪਾਰਟ ਆਫ डायरेक्ट टैक्स, ठीक है जी। नेक्स्ट है इनडायरेक्ट टैक्सेस। Indirect taxes are levied on the sale and provisions of goods and services respectively, and the burden to collect and deposit the ਜਿਹੜਾ tax ਹੈ tax ਨੂੰ collect ਕਰਨ ਦਾ and tax ਨੂੰ deposit ਕਰਨ ਦਾ ਜਿਹੜਾ burden ਹੈ is on the seller instead of assessees directly, ठीक है। ਇਹਦਾ burden ਜਿਹੜਾ ਹੈ ਅਸੀਂ transfer ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। Some general examples of indirect taxes include excise duty, goods and services tax, GST, value added tax, VAT, okay, these are the examples। GST अलग तो ਤੁਹਾਡੇ excise inspector ਦੇ syllabus ਵਿੱਚ ਵੀ mentioned ਹੈ। ਸੋ ਅਸੀਂ GST ਵੀ ਅਗਲੀ subsequent slides ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ GST ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕਵਰ ਕਰਾਂਗੇ। okay, next ਹੈ central board of direct taxes CBDT। ਇਹ ਐਂਟੀਟੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕਿ ਟੈਕਸਸ ਦੀ ਰੈਗੂਲੇਸ਼ਨ ਕਰਦੀ ਹੈ। ਇਹਦੇ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਜਿਹੜੀ ਵਰਕਿੰਗ ਹੈ ਉਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਲੈਟਸ ਸਟੱਡੀ। The Central Board of Direct Taxes ਕਿਹੜੀ ਹੈ statutory authority, very important। ਉਹ ਪੁੱਛ ਲੈਂਦੇ ਕਿ ਇਹ constitutional authority ਹੈ ਇਹ statutory authority ਹੈ। You just tell me in comment section ਕਿ statutory ਜਿਹੜੀ authority ਹੈ ਉਹਨੂੰ ਕਿਵੇਂ ਸੈਟਅਪ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ। okay, functioning under the Central Board of Revenue Act 1963, the officials of the board in their ex officio capacity also function as a division of ministry ਜਿਹੜੇ ਕਿ deal ਕਰਦੇ ਹੈ ਕਿਹੜੇ matters ਨਾਲ matters relating to levy and collection of direct taxes। taxes ਜਿਹੜੇ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ levy ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ collect ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ ਉਹ CBDT regulate ਕਰਦਾ ਹੈ। okay,
The Central Board of Direct Tax consists of chairman and following 6 members. Very important. ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ composition. So exam point of view ਲਈ ਤੁਸੀਂ ਯਾਦ ਰੱਖਣਾ ਹੈ ਕਿ CBDT ਦੀ ਜਿਹੜੀ composition ਹੈ ਉਹ ਕਿਹੜੀ ਹੈ. First ਹੈ chairman. You just tell me in comment section कि present CBDT chairman कौन है. It is important for your exam. Okay. So comment section which mention करके दसो. Other 6 members केड़े हैं. First member income tax and revenue. Second, member of legislation, member of administration, member of investigation, member of TPS and system. TPS means tax paying systems, services. Okay, member, audit and judicial. ठीक है, ये 6 members plus तुसी chairman present कौन है, ये याद रखना है अपने exam point of view लिए. Next है the members of CBDT है, वो select किਵੇਂ ਹੁੰਦੇ हैं Indian Revenue Services IRS ਦੇ through. ठीक है, रेवेन्यू सर्विस तो ਅਸੀਂ CBDT ਦੇ ਮੈਂਬਰਸ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਗਵਰਨਮੈਂਟ ਸਿਲੈਕਟ ਕਰਦੀ ਹੈ. ਦ ਮੈਂਬਰਸ ਕਨਸਟੀਟਿਊਟ ਦ ਟਾਪ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਆਫ ਇਨਕਮ ਟੈਕਸ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ. ਦ ਬੋਰਡ ਇਜ਼ ਐਡਮਿਨਿਸਟ੍ਰੇਟਡ ਬਾय, ਜਿਹੜਾ CBDT ਦਾ ਬੋਰਡ ਹੈ ਉਹਨੂੰ ਐਡਮਿਨਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਕੌਣ ਕਰਦਾ ਹੈ, ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਆਫ ਰੈਵਨਿਊ ਅੰਡਰ ਫਾਈਨੈਂਸ ਮਿਨਿਸਟਰੀ. ਵੈਰੀ ਇੰਪੋਰਟੈਂਟ, ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਆਫ ਰੈਵਨਿਊ ਅੰਡਰ ਫਾਈਨੈਂਸ ਮਿਨਿਸਟਰੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਇਹਨੂੰ ਐਡਮਿਨਿਸਟਰ ਕਰਦੀ ਹੈ. ਠੀਕ ਹੈ ਜੀ. नेक्स्ट है फंक्शंस ऑफ CBDT. वेरी इंपॉर्टेंट. एज सच ਤੁਹਾਨੂੰ एग्जाम्स ਵਿੱਚ फंक्शंस नहीं ਪੁੱਛਦੇ, ओके, लेकिन हो सकता है स्टेटमेंट वाइज कुछ क्वेश्चन जरूर ਤੁਹਾਨੂੰ MCQ ਵਿੱਚ ਪੁੱਛਣ ਜਾਣ, which of the following is the function of CBDT, ओके. एंड अदरवाइज भी अगर इंपॉर्टेंट नहीं है, अगर इस तरह ਦੇ डायरेक्ट क्वेश्चंस नहीं पूछे ਜਾਂਦੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਤਾਂ यू शुड नो since ਤੁਸੀਂ CBDT ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਹੋ ਤਾਂ CBDT ਦੇ ਜਿਹੜੇ फंक्शंस है वो की है. It deals with the matter related to levying and collection of direct taxes. ठीक है, Central Board of Direct Taxes CBDT related to direct taxes. So ये ਜਿਹੜੇ है matters relating to levy, किਵੇਂ levy करना है tax and ਉਹਦੀ collection ਕਿਵੇਂ ਕਰਨੀ ਹੈ, ਇਹ सब matters ਨੂੰ कौन deal करता है, CBDT. Formulation of various policies, taxes ਦੇ related ਜਿੰਨੀ ਵੀ various policies ਹੋਣਗੀਆਂ ਉਹਦੀ ਵੀ ਜਿਹੜੀ provisions ਬਣਾਉਣੀ ਹੈ ਉਹ कौन बनाएगा, CBDT. Supervision for entire income tax. Entire income tax, income tax किधर example है, direct tax. ठीक है जी. So supervision of entire income tax की income tax ਨੂੰ किस तरह से लिवाई करना है, income tax ਦੀ collection किदा होएगी, various tax slabs ਕਿਹੜੇ ਹੋਣਗੇ ਉਹ ਵੀ कौन करता है, CBDT. डिपार्टमेंट सजेस्ट लेजिस्लेटिव चेंजेस इन डायरेक्ट टैक्स. अगर डायरेक्ट टैक्स की कलेक्शन ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ लेजिस्लेटिव चेंजेस लेके आने हैं, ओके, सो वो कौन करेगा, CBDT. एनैक्टमेंट सजेस्ट चेंजेस इन टैक्स रेट. अगर टैक्स रेट ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ चेंजेस लेके आने हैं, फॉर एग्जांपल ਜਿਵੇਂ ਕਿ ਕੰਟਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਵਿਡ ਆਇਆ ਸੀਗਾ, ओके, सो वेरियस ਜਿਹੜੇ टैक्स ਦੇ चेंजेस है कि इनकम टैक्स पे ਕਰਨ ਦੀ कुछ डेडलाइंस, ਇਹਦੇ ਵਿੱਚ वेरियस चेंजेस लेके आए गए ਸੀ. ठीक है, सो वो ਕੰਮ ਕਿਹਦਾ है, वो लेजिस्लेटिव चेंजेस कौन सजेस्ट करता है, CBDT. ओके जी. इनैक्टमेंट सजेस्ट चेंजेस इन टैक्स रेट्स. ਜਿਹੜਾ मैं ਤੁਹਾਨੂੰ समझा ਦਿੱਤਾ कि टैक्स रेट ਦੇ ਵਿੱਚ अगर कोई चेंज लेके आना है वो काम कौन करता है, CBDT. Proposes changes in taxation structure in line with government policies. Suppose government कोई policy frame कर दी है और उस policy ਦੇ अंडर कुछ टैक्स ਦੇ ਵਿੱਚ change लेके आना पै ਰਿਹਾ है, ओके, सो ਉਹ टैक्स ਦੇ ਵਿੱਚ change ਕਿ ਉਹ ਜਿਹੜਾ change है government ਦੀ policies ਦੇ ਨਾਲ align करे ਤਾਂ ਉਹ ਕੰਮ ਕਿਹਦਾ ਹੈ, CBDT का. Okay. Transparent taxation honoring the honest. A the tagline है honoring the honest in a major step towards making tax administration more transparent. इन जोड़ा है ना budget 2020 which introduce किया गया इस provision नो. ਇਹਦੇ ਅੰਦਰ ਕੀ ਹੈ, for making the tax administration more transparent, tax ਦੀ administration ਨੂੰ transparent करना, उसਨੂੰ एफिशिएंट बनाना एंड टैक्स पेयर फ्रेंडली, ताकि टैक्स पेयर जोड़ा है उन्हों टैक्स पे करना इजी लगे. द गवर्नमेंट हैज लॉन्च्ड ऑनरिंग द ऑनेस्ट प्लेटफॉर्म. सो ਤੁਹਾਨੂੰ एग्जाम ਵਿੱਚ पूछा जा सकता है, इट इज रिलेटेड टू योर करंट अफेयर, ओके, क्योंकि बजट 2020 ਵਿੱਚ इंट्रोड्यूस किया है ਜਿਹੜੇ लोग ऑनरिंग द ऑनेस्ट, ओके, सो ਜਿਹੜੇ टैक्स पेयर्स टैक्स पे करते हैं उस सिस्टम ਨੂੰ मोर ट्रांसपेरेंट बनाने ਲਈ, एफिशिएंट बनाने ਲਈ एंड टैक्स पेयर फ्रेंडली बनाने ਲਈ ਇਹਨੂੰ इंट्रोड्यूस किया गया है. The platform for transparent taxation honoring the honest, it was launched in August 2020 with an objective to impart greater efficiency, transparency and accountability
and to eliminate physical interface between taxpayers and tax officers. सिस्टम ਨੂੰ ऑनलाइन कर दिता गया है, ठीक है, ਜਿਹਦੇ ਅੰਦਰ ਕੀ ਹੈ taxpayers and tax ਜਿਹੜੇ officers ਹੈ, ठीक है जी, ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਿਆਦਾ ਜਿਹੜਾ ਹੈ physical interface ਕਰਨ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਹੈ। ओके, सिस्टम ट्रांसपेरेंट है एंड वो ज्यादातर ऑनलाइन कर दिता गया है। The key features of the platform are usage of technology. First key feature की है technology ਦੀ usage, data analytics and artificial intelligence. So ਜਿਵੇਂ ਕਿ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਸਿਸਟਮ ਨੂੰ more transparent ਬਣਾਉਣ ਲਈ ਜਿਹੜੀ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਹੈ ਉਹਦੀ ਹੈਲਪ ਲਿੱਤੀ ਗਈ ਹੈ। Recognizing the taxpayers as partners in nation building. ਇਹਦਾ important part ਹੈ ਕਿ taxpayers ਜਿਹੜੇ ਹੈ ਉਹ nation building ਦੇ process ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਪਾਰਟਨਰਸ ਹੈ। ਗਵਰਨਮੈਂਟ ਇਹ ਚੀਜ਼ ਰੈਕੋਗਨਾਈਜ਼ ਕਰਦੀ ਹੈ ਕਿ ਟੈਕਸਪੇਅਰ ਅਗਰ ਟੈਕਸ ਪੇ ਕਰੇਗਾ ਤਾਂ ਗਵਰਨਮੈਂਟ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਸ ਰੈਵਨਿਊ ਨੂੰ ਜੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਟੈਕਸਸ ਦੇ ਥਰੂ ਜਨਰੇਟ ਕੀਤਾ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ, ਉਸ ਰੈਵਨਿਊ ਨੂੰ ਗਵਰਨਮੈਂਟ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਯੂਜ਼ ਕਰੇਗੀ ਪ੍ਰੋਡਕਟਿਵ ਪਰਪਸਿਸ ਲਈ, ਠੀਕ ਹੈ। ਇੱਕ ਐਡੀਸ਼ਨਲ ਚੀਜ਼ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਫॉर ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਦੱਸਦੀ ਹਾਂ, ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦੇ ਰੈਵਨਿਊ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਉਸ ਵਕਤ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਜਿਹੜਾ ਰੈਵਨਿਊ ਹੈ ਉਹ ਦੋ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਇੱਕ ਹੁੰਦਾ ਟੈਕਸ ਰੈਵਨਿਊ, ਇੱਕ ਹੁੰਦਾ ਹੈ ਨਾਨ ਟੈਕਸ ਰੈਵਨਿਊ। ਓਕੇ, टैक्स रेवेन्यू होंगे वो रेवेन्यू जो गवर्नमेंट जो है टैक्सेस के थ्रू जनरेट करती है। फॉर एग्जांपल इनकम टैक्स हो गया, जीएसटी कलैक्शन हो गई। एंड नॉन टैक्स रेवेन्यू होंगे वो रेवेन्यू अदर दैन टैक्सेस जो गवर्नमेंट ने अर्न किया है। फॉर एग्जांपल गवर्नमेंट ने इन्वेस्टमेंट की है फॉरेन कंपनी में, उदों तो गवर्नमेंट को प्रॉफिट होया है, ठीक है। सो ये गवर्नमेंट को प्रॉफिट होया सिंस ये टैक्स तो जनरेटेड इनकम नहीं है, सो गवर्नमेंट इनू किहदे विच रखेगी, नॉन टैक्स रेवेन्यू। सो कॉमेंट सैक्शन में तुसीं मैनूं नॉन टैक्स रेवेन्यू दे दो होर एग्जाम्पल्स दसो। एक तो मैं दसता कि गवर्नमेंट जी है इन्वेस्ट करती है फॉरेन कंपनी विच, उहदे तो गवर्नमेंट नूं प्रॉफिट होया। नेक्स्ट दो एग्जाम्पल्स तुसीं कॉमेंट सैक्शन विच सानूं दसो। नेक्स्ट है प्लेटफॉर्म स्टैंड्स ऑन थ्री पिलर्स। थ्री पिलर्स किहड़े है, फेसलैस असैसमेंट कि टैक्स पेयर एंड इनकम टैक्स ऑफिसर या कोई भी होर टैक्स ऑफिसर दे नाल फेसलैस असैसमेंट होए, उन्होंने आपस में मिलने की जरूरत ना पए या टैक्स पेयर नूं फिजिकली किते जाना ना पए। ओके, फेसलैस अपील एंड टैक्स पेयर्स चार्टर। टैक्स पेयर चार्टर दे अंदर, चार्टर मीनस हुंदा जिहदे विच सारी प्रोविजनस मैंशनड हुंदी है, ठीक है जी। सो टैक्स पेयर चार्टर दे अंदर सारी इनफॉर्मेशन दित्ती जाती है जिहदे विच दस्सिया जांदा है कि किवें जिहड़ा है टैक्स पे प्रोविजनस नूं अवेल कर सकदा है, ठीक है जी। सो टैक्स पेयर चार्टर दे अंदर ये सब कुछ मैंशन है। ये ने थ्री पिलर्स। ओके, नेक्स्ट है सेंट्रल बोर्ड ऑफ इनडायरेक्ट टैक्स एंड कस्टम। एक आप ऑर्गेनाइजेशन पढ़ी है CBDT, दिस इज द सेकंड ऑर्गेनाइजेशन। फॉर्मली ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਆ, सेंट्रल बोर्ड ऑफ एक्साइज एंड कस्टम, constituted under the statute of Central Board of Revenue Act 1963, okay, 54 of 1963, and is subordinate to the Department of Revenue। Department of Revenue the subordinate है। एंड केड़ी मिनिस्ट्री के अंडर आंदा है, मिनिस्ट्री ऑफ फाइनेंस। ये तुसी याद रखना है, केड़ी मिनिस्ट्री के अंडर जोड़ा है सेंट्रल बोर्ड ऑफ इनडायरेक्ट टैक्स एंड कस्टम आंदा है, मिनिस्ट्री ऑफ फाइनेंस। The Central Board of Excise and Custom was renamed as Central Board of Indirect Tax and Custom in year 2018। याद रखियो कि 2018 ਦੇ ਵਿੱਚ ਦਾ ਨਾਮ ਚੇਂਜ ਕਰਕੇ ਕੀ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੀ, सेंट्रल बोर्ड ऑफ इनडायरेक्ट टैक्स एंड कस्टम्स आफ्टर द रोल आउट ऑफ गुड्स एंड सर्विसेज टैक्स। ਜਦੋਂ GST ਨੂੰ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ ਉਸ ਵਕਤ ਇਹਦਾ ਜਿਹੜਾ ਨੇਮ ਹੈ ਉਹਨੂੰ ਚੇਂਜ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੀ ਈਅਰ 2018 ਦੇ ਵਿੱਚ। CBIC deals with the tasks of formulation of policy, ਜਿਹੜੀ ਕਿ ਕਿਹੜੀ policies related to levy and collection of customs, central excise duty, central goods and services tax and integrated GST, preventing of smuggling। सो ये सारे जड़े जितने भी इशूज है, फॉर एग्जांपल CGST, IGST, ये सब टर्म्स जड़ी हैं आप GST विच कवर करांगे। कस्टम्स, ठीक है, कि उन्होंने कस्टम ड्यूटीज, एक्साइज ड्यूटीज किवें उन्होंने लिवाइव करना है, किवें उन्होंने कलेक्ट करना है, ये सब जड़ी है वो कौन कंट्रोल करता है, CBIC। Central Board of Indirect Taxes and Custom is headed by chairperson and consists of 6 members। ओके, सो रिकॉल करके दसो CBDT ਦੇ ਅੰਦਰ ਅਸੀਂ ਕਿੰਨੇ ਮੈਂਬਰਸ ਪੜੇ ਸੀਗੇ। ओके, सो ਇਹਦੇ प्रेजेंट चेयरमैन कौन है, चेयरपर्सन कौन है, मिस्टर अजीत कुमार। ओके, CBDT ਦਾ चेयरपर्सन ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ कमेंट सैक्शन ਦੇ ਵਿੱਚ ਦੱਸਣਾ है।
The board is also divided into 4 divisions. 4 divisions ਦੇ ਵਿੱਚ board ਨੂੰ divide ਕੀਤਾ ਹੈ depending upon ਕਿਹੜੇ areas 'ਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ work ਕਰਨਾ ਹੈ. First है GST, second is custom, third is custom preventive and airport authorities, and taxpayer services. These are the 4 areas ਜਿਨ੍ਹਾਂ ਵਿੱਚ CBIC ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ work ਕਰਦਾ ਹੈ. 4 divisions ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ. Next, initiatives of CBIC, important. Exam ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਉਹਦਾ ਨਾਮ ਦੱਸ ਦੇਣਗੇ ਐਂਡ MCQs ਵਿੱਚ ਮੈਂਸ਼ਨ ਕਰ ਦੇਣਗੇ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੋਵੀਜ਼ਨ ਉਹ ਕਿਸ ਬਾਰੇ ਹੈ. ਓਕੇ, ਫਰਸਟ ਹੈ JC dash. It was for improved monitoring of customs clearance of imported goods. ਜਿਹੜੇ ਇੰਪੋਰਟਡ ਗੁੱਡਸ ਹੁੰਦੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਕਸਟਮ ਡਿਊਟੀ ਲੱਗਦੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ, ਉਹ ਕਸਟਮ ਡਿਊਟੀ ਦੀ ਜਿਹੜੀ ਕਲੀਅਰੈਂਸ ਹੈ, ਉਹਦਾ ਪੇਪਰ ਵਰਕ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹਨੂੰ ਈਜ਼ ਅਪ ਕਰਨ ਲਈ ਇਸ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਨੂੰ ਇੰਟਰੋਡਿਊਸ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ. Next है अतिथि, for facilitating arriving international passengers. International passengers, suppose international passengers ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਕੁਝ ਐਸਾ ਕੈਰੀ ਕਰ ਰਹੇ ਆ, ਕੁਝ ਐਸੀ ਗੁੱਡ ਕੈਰੀ ਕਰ ਰਹੇ ਆ ਜਿਹਦੇ ਉੱਤੇ ਕਸਟਮ ਡਿਊਟੀ ਲੱਗਣੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ. ਸੋ ਬਿਫੋਰ ਉਹ ਆਪਣੀ ਬੋਰਡਿੰਗ ਕਰਨ 에ਅਰਪੋਰਟ ਤੇ ਆ ਕੇ ਉਹ ਕੀ ਕਰ ਸਕਦੇ, ਇੱਕ ਮੋਬਾਈਲ ਐਪ, ਅਤਿਥੀ ਇੱਕ ਬੇਸਿਕਲੀ ਕੀ ਹੈ, ਮੋਬਾਈਲ ਐਪ ਹੈ. ਇਹ ਕੀ ਕਰ ਸਕਦੇ, ਇੱਕ ਮੋਬਾਈਲ ਐਪ ਦੇ ਥਰੂ ਜਿਹੜੀ ਕਲੀਅਰੈਂਸ ਹੈ ਉਸ ਪ੍ਰੋਡਕਟ ਦੀ, ਉਸ ਗੁੱਡ ਦੀ, ਉਹ ਅਵੇਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੈ ਬਿਫੋਰ ਬੋਰਡਿੰਗ, ਠੀਕ ਹੈ, ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਇਹਦਾ ਮੇਨ ਏਮ ਇੱਕ ਆ ਵੀ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਟਰੈਵਲ ਹੈ, ਜਿਹੜੇ ਪੈਸੇਂਜਰਸ ਹੈ ਕੰਟਰੀ ਦੇ ਵਿੱਚ, ਜਿਹੜਾ ਟੂਰਿਜ਼ਮ ਹੈ ਉਹਨੂੰ ਇਨਕਰੀਜ਼ ਕੀਤਾ ਜਾਏ. ਓਕੇ, ਸੋ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ, ਉਹ ਜਿਹੜੀ ਕਸਟਮ ਦੀ ਕਲੀਅਰੈਂਸ ਹੈ ਉਹ ਆਪਣੀ ਇੱਕ ਮੋਬਾਈਲ ਐਪ ਦੇ ਥਰੂ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਸਨੂੰ ਅਵੇਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੈ ਬਿਫੋਰ ਬੋਰਡਿੰਗ ਔਨ ਟੂ 에ਅਰਪੋਰਟ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ. Next है तुरंत customs. तुरंत custom is a mega reform for ease of doing business. Ease of doing business साडी एक report भी हुंदी है. I hope ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੋਗਾ. So you just tell me in comment section कि ease of doing business ਨੂੰ ਕੌਣ release ਕਰਦਾ ਹੈ and India ਦੀ ranking ease of doing business index ਵਿੱਚ presently ਕਿੰਨੀ ਹੈ. Okay, so you should know all these. Since ਅਸੀਂ एक्साइज इंस्पेक्टर दी सीरीज ये चल रही है, सो ये सब जो टॉपिक है इंपॉर्टेंट है कंसिडरिंग योर सिलेबस ऑफ एक्साइज इंस्पेक्टर. ओके जी, सो ईज ऑफ डूइंग बिजनेस. द प्रोग्राम हैज बीन लॉन्च्ड एट बेंगलुरु एंड चेन्नई टू टेक अ लीप फॉरवर्ड, टू टेक एडवांटेज ऑफ टेक्नोलॉजी, ताकि जी कस्टम क्लीयरेंस है इंपोर्टेड गुड्स के उत्ते जी कस्टम क्लीयरेंस है उस प्रोसैस नू तेज करन लई, उस प्रोसैस नू एक्सेलरेट करन लई तुरंत कस्टम्स ਜਿਹੜਾ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਹੈ ਉਸਨੂੰ ਇੰਟਰੋਡਿਊਸ ਕੀਤਾ ਗਿਆ. नेक्स्ट है अंदर तुरंत कस्टम्स प्रोग्राम, importers can avail benefit with the elimination of routine interface with the custom officers, which will provide uniformity in assessment across the country. Okay, so ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ, routine ਜਿਹੜਾ interface ਹੈ ਕਿ custom officer ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਮਿਲ ਰਹੇ ਹੋ, ਆਪਣੀ clearances obtain ਕਰ ਰਹੇ ਹੋ, ਉਸਨੂੰ eliminate ਕੀਤਾ ਗਿਆ. faceless, पेपरलैस एंड कॉन्टैक्टलैस कस्टम्स ਜਿਹੜੇ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੰਟਰੋਡਿਊਸ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ. ਨੈਕਸਟ ਹੈ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਸੰਚਿਤ, स्टोरेज एंड कंप्यूटराइज्ड हैंडलिंग ऑफ इनडायरेक्ट टैक्स डॉक्यूमेंट्स. इनडायरेक्ट टैक्स डॉक्यूमेंट्स ਜਿਹੜੇ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੰਪਿਊਟਰਾइज्ड स्टोरेज, स्टोरेज ਇਲੈਕਟ੍ਰੋਨਿਕਲੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਟੋਰ ਕਰਨਾ ਹੈ. ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਿਸਟਮ ਹੈ ਉਹਨੂੰ ਮੋਰ ਈਜ਼ ਤੇ ਲੈ ਕੇ ਆਣਾ ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਕਸਟਮਸ ਕਲੀਅਰੈਂਸ ਕਿਸੇ ਨੇ ਆਬਟੇਨ ਕਰਨੀ ਹੈ तो easily कर सके. This is about the संचित initiative. Next है Cess versus Surcharge, very important topic. So ਜਿਹੜੇ important topics है जिन्हां दे chances है exams ਵਿੱਚ ਪੁੱਛੇ ਜਾਣ ਤੋਂ मैं ਤੁਹਾਨੂੰ ਨਾਲ important mark करा रही ਹਾਂ. Okay, Cess versus Surcharge. Cess क्या है? Cess is imposed by the central government, is a tax on tax levied by the government for a specific purpose. जो ਅਸੀਂ cess and surcharge ਨੂੰ ਸਮਝ ਰਹੇ ਹਾਂ ਤਾਂ specific purpose की term underline ਕਰ ਲਓ. Okay, cess ਜਿਹੜਾ ਹੈ for example education cess, ਠੀਕ ਹੈ, ਉਸ ਨੂੰ ਕਲੈਕਟ ਕਰਨ ਦਾ ਮੇਨ ਏਮ ਕੀ ਹੈ ਕਿ ਮੈਂ education ਦੇ ਲਈ ਮਨੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਗਵਰਨਮੈਂਟ ਉਹਨੂੰ ਕਲੈਕਟ ਕਰ ਰਹੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ, this is cess. whereas ਜਿਹੜਾ surcharge ਹੁੰਦਾ ਹੈ, surcharge ਦੀ ਜਿਹੜੀ collection ਹੈ ਹੁੰਦੀ ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਸਾਡੀ certain amount ਦੇ ਉੱਤੇ ਟੈਕਸ ਕੱਟਦਾ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਜਿਹੜੀ surcharge ਦੀ amount ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਿਸੇ specific purpose ਲਈ use ਨਹੀਂ ਕਰਦੇ. ਸੋ ਇਹਨੂੰ ਯਾਦ ਕਰਨ ਦਾ ਤਰੀਕਾ ਕੀ ਹੈ, ਜਦੋਂ ਸੈਸ ਦੀ ਗੱਲ ਹੋਵੇ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਨੇਮ ਯਾਦ ਕਰ ਲਓ, ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਸੈਸ ਮੀਨਸ ਐਸਾ ਸੈਸ, ਐਸਾ ਟੈਕਸ ਔਨ ਟੈਕਸ ਜਿਹੜਾ ਗਵਰਨਮੈਂਟ ਕਲੈਕਟ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਐਜੂਕੇਸ਼ਨ, ਪ੍ਰਾਇਮਰੀ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਪ੍ਰੋਵਾਈਡ ਕਰਨ ਲਈ. ਉਹ ਜਿਹੜਾ ਅਮਾਉਂਟ ਕਲੈਕਟ ਕਰੇਗੀ ਨਾ ਗਵਰਨਮੈਂਟ, ਉਹ ਗਵਰਨਮੈਂਟ ਅਮਾਉਂਟ ਜਿਹੜੀ ਹੈ
प्राइमरी स्कूल्स विच एजुकेशन ਲਈ ਉਸਨੂੰ यूज करेगी। ओके एंड इसकी ऑपोजिट टर्म सरचार्ज जिहदा कोई स्पेसिफिक पर्पस नहीं है, दैट इज सरचार्ज। ओके फॉर अ स्पेसिफिक पर्पस जनरली सेस इज एक्सपेक्टेड टू बी रिवाइव्ड टिल द टाइम द गवर्नमेंट गेट्स इनफ मनी फॉर दैट पर्पस। गवर्नमेंट ने एक पर्पस ਲਈ ਜਿਹੜਾ ਸੈਸ ਹੈ ਉਸਨੂੰ ਕਲੈਕਟ ਕਰਨਾ ਸਟਾਰਟ ਕੀਤਾ। ਫॉर एग्जांपल ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਸੈਸ ਦਾ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਜਦੋਂ ਤੱਕ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਇੱਕ ਪਰਪਸ ओवर हो जाएगा, इनफ मनी कलैक्ट हो गया कि गवर्नमेंट ਹੁਣ प्राइमरी एजुकेशन ਨੂੰ प्रोवाइड कर सकती है, तो सैस ਜਿਹੜਾ है उसਨੂੰ गवर्नमेंट फर्दर रिवाइव नहीं करेगी। ओके एज लॉन्ग एज गवर्नमेंट ਦੀ रिक्वायरमेंट मीट नहीं हो रही, गवर्नमेंट ਕੋਲ इनफ पैसा ਹਲੇ ਇਕੱਠਾ नहीं ਹੋਇਆ जिस पर्पस ਲਈ ਉਹਨੇ ਸੈਸ कलैक्ट करना स्टार्ट ਕੀਤਾ ਸੀ, ਉਦੋਂ तक गवर्नमेंट ਜਿਹੜੀ है वो कलैक्ट करेगी एंड उस तो बाद गवर्नमेंट विल स्टॉप कलैक्टिंग बिकॉज उस पर्पस ਲਈ इनफ पैसा ਜਿਹੜਾ है दैट हैज बीन कलैक्टेड। ओके सो मैं इनफ टाइम लगाया ਤੁਹਾਨੂੰ ਸੈਸ ਸਮਝਾਉਣ ਵਿੱਚ, तो तुसी इस कॉन्सेप्ट ਨੂੰ भूलना नहीं है। फॉर एग्जाम्पल सेस फॉर फाइनेंसिंग प्राइमरी एजुकेशन, वही एजुकेशन सेस वाला एग्जाम्पल तुहानू मैं दिता है। प्राइमरी एजुकेशन ਨੂੰ फैसिलिटेट करनी गवर्नमेंट ਜਿਹੜੀ है वो लगा रही है एजुकेशन सेस विच इज imposed on all सेंट्रल गवर्नमेंट टैक्सेस। ठीक है जी, सेंट्रल गवर्नमेंट ਦੇ जिन्ने भी टैक्सेस है ਉਹਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ सेस impose ਹੋਇਆ है, is to be spent only for financing primary education and not for any other purpose। So ਤੁਸੀਂ किसी होर purpose ਲਈ ਇਹਨੂੰ use नहीं कर सकते, you can only use it for the primary education purpose। means ਇੱਥੇ you ਤੋਂ मैं की कह रही है गवर्नमेंट ਜਿਹੜੀ है ਉਹਨੂੰ ਸਿਰਫ primary education process ਲਈ use कर सकती है। next है surcharge। surcharge is a charge on any tax charged on the tax already paid। जो टैक्स में ऑलरेडी पे कर देता है ਉਹਦੇ ਉੱਤੇ अमाउंट ਜਿਹੜੀ चार्ज होएगी वो होएगी surcharge। As the name suggests, surcharge is the additional charge on tax। Already tax pay कर देता, ठीक है, ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ additional charge लगेगा वो surcharge है। The main surcharges are that on the personal income tax, on high income slabs and on super rich and on corporate income tax। So surcharge ਜਿਹੜਾ ਹੈ basically ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਮੇਨਲੀ ਕਿਹਦੇ ਉੱਤੇ ਲਿਵਾਈ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ, personal income tax ਜਾਂ ਫਿਰ corporate income tax। ओके जी, corporate means business ਦੇ टैक्स ਦੇ ਉੱਤੇ surcharge ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਸਨੂੰ ਲਿਵਾਈ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ। this is about the surcharge। next है the main difference between surcharge and cess। difference spot करना बहुत important है। एक तो difference है specific purpose वाला, cess is for specific purpose whereas surcharge ਜਿਹੜਾ specific purpose नहीं है। the main difference between surcharge and cess is that despite they are not shareable with the state government, surcharge can be kept with the CFI। CFI stands for Consolidated Fund of India। Okay, the surcharge can be kept with the Consolidated Fund of India and spent like any other taxes। as any other taxes ਇਹਨੂੰ ਜਿਹੜੀ ਹੈ government use ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ ਆਪਣੇ developmental purposes ਲਈ। the cess should be kept as a separate fund after allocating to CFI। दोनों charges ਜਿਹੜੇ ਹੈ याद रखियो, cess and surcharge both the ਜਿਹੜੀ कुछ amount है that goes to consolidated fund of India। surcharge ਜਿਹੜਾ ਹੈ वो as it is consolidated fund of India ਵਿੱਚ transfer ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ and cess ਦੀ कुछ amount consolidated fund of India ਵਿੱਚ transfer ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ and can be kept to spend only for the specific purpose and other ਜਿਹੜੀ remaining amount ਹੈ ਉਹਨੂੰ consolidated fund of India ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਪਾਇਆ ਜਾਂਦਾ, ਉਹਨੂੰ ਅਲੱਗ ਤੋਂ ਰੱਖਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ for the purpose ਜਿਹਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ collect ਕੀਤਾ ਹੈ। for example education cess ਕੁਝ amount consolidated fund of India ਵਿੱਚ transfer ਕਰਕੇ ਜਿਹੜੀ remaining amount ਹੈ ਉਹਨੂੰ ਸਰਕਾਰ ਜਿਹੜੀ ਹੈ government ਜਿਹੜੀ ਹੈ ਆਪਣੇ ਕੋਲ ਰੱਖੇਗੀ for the purpose of education। okay, this was the difference between cess and this means cess can be spent only on specific purpose for which it is created। ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ easily ਸਮਝ ਆ ਰਿਹਾ ਹੋਊਗਾ, if the purpose for which the cess is created is fulfilled, purpose fulfill ਹੋ ਗਿਆ ਤਾਂ ਜਿਹੜਾ cess ਹੈ government ਉਹਨੂੰ eliminate ਕਰ ਦੇਗੀ, further ਉਹਨੂੰ collect ਨਹੀਂ ਕਰੇਗੀ। though both of them initially go to consolidated fund of India। याद रखना है both cess and surcharge, both cess and surcharge initially ਜਿਹੜੇ ਹੈ consolidated fund of India ਵਿੱਚ ਜਾਂਦੇ ਹੀ ਜਾਂਦੇ ਆ। okay, so exam ਵਿੱਚ confuse ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਕਿ cess ਜਿਹੜਾ ਹੈ consolidated fund of India ਵਿੱਚ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ, both of them go to consolidated fund of India। important terms again,
ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਵੀ ਟਰਮ ਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਡੈਫੀਨੇਸ਼ਨ ਪੁੱਛੀ ਜਾ ਸਕਦੀ ਹੈ। ਫਰਸਟ ਹੈ ਟੈਕਸ ਐਕਸਪੈਂਡੀਚਰ ਔਰ ਰੈਵਨਿਊ ਫੋਰਗੋਨ। ਇਟ ਰੈਫਰਸ ਟੂ opportunity cost of taxing at the concessional rate or opportunity cost of giving exemptions, deductions, rebates, deferrals, credits etc to the taxpayer। कोई भी अमाउंट ਜਿਹੜੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੇ ਕੰਸੈਸ਼ਨਲ ਰੇਟ ਦੇ ਉੱਤੇ ਟੈਕਸਿੰਗ ਕੀਤੀ ਹੈ, ਫॉर एग्जांपल ਗਵਰਨਮੈਂਟ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਡਿਡਕਸ਼ਨ ਦਿੰਦੀ ਹੈ, ਜੀਐਸਟੀ ਦੇ ਅੰਦਰ ਸਾਨੂੰ ਡਿਡਕਸ਼ਨ ਮਿਲਦੀ ਹੈ, ਇਨਪੁਟ ਟੈਕਸ ਕ੍ਰੈਡਿਟ, ਠੀਕ ਹੈ, ਉਹ ਆਪਾਂ ਜੀਐਸਟੀ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਪੜਾਂਗੇ, ਰਿਬੇਟਸ ਮਿਲਦੀਆਂ, ਉਹ ਸਭ ਜਿਹੜੇ ਐਕਸਪੈਂਸਿਸ ਹੈ ਇਹ ਸਭ ਸਰਕਾਰ ਨੇ ਜਿਹੜੀ ਕਲੈਕਸ਼ਨਸ ਹੈ ਉਹਨੂੰ ਫੋਰਗੋ ਕੀਤਾ ਹੈ। ਇਟ ਇਜ਼ ਅ ਪਾਰਟ ਆਫ ਟੈਕਸ ਐਕਸਪੈਂਡੀਚਰ ਜਾਂ ਫਿਰ ਰੈਵਨਿਊ ਫੋਰਗੋਨ। ਫੋਰਗੋਨ ਦਾ ਮਤਲਬ ਕੀ ਹੈ, ਜਿਹੜੀ ਅਮਾउंट ਸਰਕਾਰ ਨੇ ਛੱਡ ਦਿੱਤੀ, ਫੋਰਗੋ ਕਰ ਦਿੱਤੀ। ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਰੈਵਨਿਊ ਬੰਦਾ ਸੀ ਲੇਕਿਨ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੇ ਛੱਡ ਦਿੱਤੀ, ठीक है, जैसे जिवें आईटीसी इनपुट टैक्स क्रेडिट सानू जीएसटी के अंडर मिलता है, ठीक है। In other words, it shows the extent of indirect subsidy enjoyed by the taxpayer in the country। So ये जेडी है एक टर्म पॉजिटिव है with reference to taxpayer, क्योंकि taxpayer नु benefit होया है। ये टर्म नेगेटिव है with respect to government, क्योंकि government नु forego करना पिया, government नु अपना part of revenue जेड़ा है उन्हों छड़ना पिया। Tax buoyancy, it explains the relationship between changes in government's tax and revenue growth and changes in GDP। Suppose government ने tax ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ change ਕੀਤਾ, tax ਨੂੰ increase ਕੀਤਾ ਜਾਂ tax ਨੂੰ decrease ਕੀਤਾ, ਉਹਦਾ ਅਸਰ country ਦੀ revenue growth ਤੇ ਕਿੰਨਾ ਆਏਗਾ and ਉਹਦਾ ਅਸਰ ਸਾਡੀ GDP ਤੇ ਕੀ ਆਏਗਾ, that determines the tax buoyancy। Okay, ਸਰਕਾਰ ਨੇ tax increase ਕੀਤਾ ਤਾਂ ਮੇਰੀ GDP फॉल हुई कि राइज हुई, ओके, वो सब कौन ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਅਸੀਂ ਕਿਹੜੀ ਟਰਮ ਯੂਜ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਟੈਕਸ ਬਾਇਐਂਸੀ। ਇਟ ਰੈਫਰਸ ਟੂ ਰਿਸਪੌਂਸਿਵਨੈਸ ਆਫ ਟੈਕਸ ਰੈਵਨਿਊ ਗਰੋਥ ਟੂ ਜੀਡੀਪੀ। ਕਿੰਨਾ ਟੈਕਸ ਰੈਵਨਿਊ ਇਨਕਰੀਜ਼ ਹੋਇਆ ਹੈ ਤਾਂ ਉਹਦਾ ਜੀਡੀਪੀ ਦੇ ਉੱਤੇ ਕੀ ਅਸਰ ਆਇਆ ਹੈ, that determines, okay। next है टैक्स इलास्टिसिटी। टैक्स इलास्टिसिटी की है, it refers to changes in tax revenue in response to changes in tax rate। टैक्स रेट चेंज किया अगेन ਤਾਂ ਟੈਕਸ ਰੈਵਨਿਊ ਦੇ ਉੱਤੇ ਕੀ ਅਸਰ ਆਇਆ, ਦੋਨਾਂ ਵਿੱਚ ਡਿਫਰੈਂਸ ਸਪੌਟ ਕਰੋ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਜੀਡੀਪੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ, ਗ੍ਰੋਸ ਡੋਮੈਸਟਿਕ ਪ੍ਰੋਡਕਟ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਰੈਵਨਿਊ ਹੈ ਟੈਕਸ ਦਾ, ਉਹਦਾ ਤੇ ਟੈਕਸ ਰੇਟ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਦਾ ਡਿਫਰੈਂਸ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਕਵਰ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। नेक्स्ट है टैक्स इवेजन। टैक्स इवेजन इज इलीगल एक्टिविटी इन विच अ पर्सन और अ एंटिटी डेलीबरेटली ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੀ ਟੈਕਸ ਲਾਇਬਿਲਿਟੀ ਨੂੰ ਪੇ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ओके, बाय कंसीलिंग देयर इनकम। इनकम ਨੂੰ ਛੁਪਾਣਾ, लो इनकम शो करनी ताकि ਸਾਨੂੰ टैक्स ना पे करना पए, ਤਾਂ ਇਹ ਜਿਹੜੀ ਹੈ ਟੈਕਸ, ਇਸ ਨੂੰ ਆਪਾਂ ਟੈਕਸ ਇਵੇਜਨ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ। ਨੈਕਸਟ ਹੈ ਟੈਕਸ ਅਵੋਇਡੈਂਸ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਧਿਆਨ ਨਾਲ ਸਮਝੋ, ਪਿੱਛੇ ਮੈਂ ਟਰਮ ਤੁਹਾਨੂੰ ਪੜਾਈ ਹੈ ਟੈਕਸ ਇਵੇਜਨ, ओके। टैक्स इवेजन ਜਿਹੜੀ ਹੈ ਕਿ ਪਰਸਨ ਡੈਲੀਬਰੇਟਲੀ ਆਪਣੀ ਟੈਕਸ ਲਾਇਬਿਲਿਟੀ ਨੂੰ ਪੇ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ, टैक्स लाइबिलिटी ਨੂੰ पे नहीं कर रहा, की कह के अपनी की करके अपनी इनकम ਨੂੰ कट शो करके। नेक्स्ट है टैक्स अवॉइडेंस। ये टर्म ਜਿਹੜੀ है इंटरचेंजेबली कभी भी यूज नहीं करनी है, ओके। टैक्स अवॉइडेंस का मतलब ये है, टैक्स अवॉइडेंस इज द यूज ऑफ लीगल मेथड टू मॉडिफाई ऑफ इंडिविजुअल्स फाइनेंशियल सिचुएशन टू लोअर द अमाउंट ऑफ इनकम टैक्स। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ, फॉर एग्जांपल कोई लीगल एंटिटी है, ਉਹਨੇ ਕੋਈ सीएस कॉर्पोरेट सोशल रिस्पांसिबिलिटी ਹੁੰਦੀ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਇਨवायरमेंट ਲਈ ਕੁਝ ਕਰ ਦਿੱਤਾ, फॉर पूअर सैक्शंस ऑफ सोसाइटी कुछ कर दिता, ठीक है, ये सब उसने कुछ सो तुसी कह लो कि उन्होंने कुछ सोशल वर्क किया, ओके। सो वो टैक्स अवॉइडेंस जरूर कर सकता है, अपनी बैलेंस शीट में शो कर सकता है कि मैं इस फॉर एग्जांपल मैं चैरिटी की, सो चैरिटी के अंडर मैं कुछ डिडक्शन ले लेंदे हैं लोग, ठीक है। सो ये जिहड़ी एक पॉजिटिव टर्म है, जो तुसी समझण लई ये समझो कि एक पॉजिटिव टर्म है, ठीक है। फॉर एग्जांपल डिडक्शंस आती हैं 80C ਦੇ अंडर, 80CC ਦੇ अंडर, ओके। ये सब ਜਿਹੜੀ ਸੈਕਸ਼ਨਸ ਹੈ, ਵੇਰੀਅਸ ਸੈਕਸ਼ਨਸ ਦੇ ਅੰਡਰ ਤੁਸੀਂ ਟੈਕਸ ਜਿਹੜਾ ਹੈ, ਟੈਕਸ ਦੀ ਅਮਾਉਂਟ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਅਵੋਇਡ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਤੁਸੀਂ ਸ਼ੋ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਮੈਂ ਸਪੈਸੀਫਿਕ ਅੱਛਾ ਕੰਮ ਕੀਤਾ ਹੈ, ਮੈਂ ਸੋਸਾਇਟੀ ਲਈ ਅੱਛਾ ਕੰਮ ਕੀਤਾ, ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਬੈਲੈਂਸ ਸ਼ੀਟਸ ਆਪਣੀ ਬੁੱਕਸ ਵਿੱਚ ਸ਼ੋ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਤਾਂ ਜਿਹੜੀ ਇਨਕਮ ਟੈਕਸ ਅਥਾਰਟੀਜ਼ ਹੈ उसके अगेंस्ट ਜਿਹੜੀ ਹੈ ਟੈਕਸ ਨੂੰ ਅਵੋਇਡ ਕਰਨ ਦਾ ਇੱਕ ਪ੍ਰੋਵੀਜ਼ਨ ਦੇਣਗੇ। whereas ਟੈਕਸ ਇਵੇਜਨ ਹੈ ਕਿ ਪਰਸਨ ਜਾਣ ਬੁੱਝ ਕੇ ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਇਨਕਮ ਹੈ ਉਹਨੂੰ ਕੱਟ ਸ਼ੋ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਮੈਨੂੰ ਟੈਕਸ ਪੇ ਨਾ ਕਰਨਾ ਪਏ। ਸੋ ਤੁਸੀਂ ਸਮਝਦੇ ਹੋ ਟੈਕਸ ਅਵੋਇਡੈਂਸ ਜਿਹੜੀ ਹੈ, ਦਿਸ ਇਜ਼ ਅ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਟਰਮ,
टैक्स अवॉइडेंस असी लै सकते हैं वेरियस डिडक्शंस के अंदर जिहड़ी इनकम टैक्स एक्ट सानू दसदी है 80C 80CC के अंडर ओके एहो जी वेरियस डिडक्शंस है ओदी डिटेल विच असी नहीं जाना तो असी की पढ़ना है यू शुड नो द डिफरेंस बिटवीन टैक्स इवेजन एंड टैक्स अवॉइडेंस सो आई एम रिपीटिंग अगेन एंड अगेन कि गल्लां जिहड़ियां है तुहाडे दिमाग विच बैठ जाण एंड यू शुड रिमेंबर कि मैं तुहानू की पढ़ाया सीगा ओके नेक्स्ट है दिस इज जनरली अकम्पलिश्ड बाय क्लेमिंग द परमिसिबल डिडक्शंस एंड क्रेडिट्स परमिसिबल डिडक्शंस एंड क्रेडिट असी इनकम टैक्स एक्ट दे अंडर अवेल कर सकते हैं एंड टैक्स अवॉइडेंस टैक्स नू जिहड़ा है अवॉइड कर सकते हैं ओके नेक्स्ट है बेस इरोजन एंड प्रॉफिट शिफ्टिंग बेस इरोजन एंड प्रॉफिट शिफ्टिंग रेफर्स टू corporate tax planning strategies used by multinational to shift profit from high tax jurisdiction to lower tax jurisdiction thus eroding the tax base of higher tax jurisdiction ध्यान नाल समझो बेस इरोजन की है फॉर एग्जांपल इंडिया विच कोई मल्टीनैशनल कंपनी जिहड़ी इन्वेस्टमेंट करन आई है ठीक है जी सो एक दो कंट्रीज का कंपैरिजन करते हैं फॉर एग्जांपल इंडिया एंड मॉरिशियस ठीक है जी दो कंट्रीज का कंपैरिजन करते हैं कोई कंपनी आई इंडिया विच मल्टीनैशनल कंपनी ने आके इन्वेस्टमेंट की ठीक है सो इंडिया दे टैक्स लॉज दे अकॉर्डिंग उसनू जिहड़ा अपना टैक्स है वो पे करना सीगा इंडियन अथॉरिटीज नू लेकिन मॉरिशियस एक अदर कंट्री है जिहदे विच जिहड़ी टैक्स दे लॉज है टैक्स दे नॉर्म्स जिहड़े है वो इंडिया नालों ज्यादा लिबरल भी है एंड टैक्स रेट घट भी है सो कंपनी की करेगी अपने फायदे लिए कंपनी ने जिहड़ा प्रॉफिट इंडिया च कमाया है वो प्रॉफिट नू मॉरिशियस विच शिफ्ट कर देगी ठीक है अपनी कुछ वर्किंग्स दे थ्रू उस प्रॉफिट नू मॉरिशियस विच शिफ्ट कर देगी हुण मॉरिशियस दी जिहड़ी गवर्नमेंट है उन्हां दे टैक्सेशन जिहड़े लॉज है दैट आर मच लिबरल उन्हां दे टैक्स जिहड़े रेट्स है कम घट हो सकदे है ठीक है सो ये जिहड़ी प्रैक्टिस है कि असी एक कंट्री जिहदे विच टैक्स दी जिहड़ी प्रोविजन है टैक्स दी जिहड़े लॉज है वो ज्यादा टाइट किसी कंपनी नू लगदे है लगदा है कि इन्हां दा टैक्स जिहड़ा ज्यादा है ਤੇ ਉਹ ਆਪਣਾ ਪ੍ਰੋਫਿਟ ਦੂਸਰੀ ਕੰਟਰੀ ਵਿੱਚ ਸ਼ਿਫਟ ਕਰ ਰਹੇ ਹਨ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਦੇ ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਨਾਲੋਂ ਜਿਹੜਾ ਟੈਕਸ ਦੇ ਰੇਟਸ ਹੈ ਉਹ ਘੱਟ ਹੋਣਗੇ ਇਸ ਜਿਹੜੀ ਪ੍ਰੋਸੈਸ ਹੈ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਆ ਬੇਸ ਇਰੋਜਨ ਐਂਡ ਪ੍ਰੋਫਿਟ ਸ਼ਿਫਟਿੰਗ ਇੰਡੀਆ ਵਾਸਤੇ ਫॉर ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਉਹ ਕੰਟਰੀ ਜਾਂ ਫਿਰ ਐਨੀ ਅਦਰ ਕੰਟਰੀ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਇਨੀਸ਼ੀਅਲੀ ਇਨਵੈਸਟਮੈਂਟ ਆਈ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਟੈਕਸ ਬੇਸ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਸਨੂੰ ਇਹ ਇਰੋਡ ਕਰਦਾ ਹੈ ਬਿਕੋਜ਼ ਟੈਕਸ ਤਾਂ ਚਲਾ ਗਿਆ ਉਹ ਟੈਕਸ ਹੁਣ ਕਿੱਥੇ ਜਾ ਕੇ ਪੇ ਹੋਊਗਾ ਮੌਰੀਸ਼ੀਅਸ ਵਿੱਚ ਪੇ ਹੋਊਗਾ कंपनी लिए पॉजिटिव एस्पैक्ट है एंड इनिशियली जिहड़ी कंट्री विच इन्वेस्टमेंट हुई सी उन्हां दी टैक्स जुरिसडिक्शन वास्ते एक गलत ये माड़ी गल है ओके की हुंदा कि उन्हां दा जिहड़ा बेस टैक्स बेस है वो घट जाता है ओके सो दिस वाज अबाउट द बेस इरोजन एंड प्रॉफिट शिफ्टिंग टर्म तो याद रखो प्रॉफिट शिफ्टिंग मीनस प्रॉफिट नूं असीं शिफ्ट कर रहे हैं विद इन टू अ कंट्री जिथे मैनूं मोर लिबरल एंड मोर बैटर जिहड़े है टैक्स दे लॉज मिलते हैं दिस इज अबाउट बेस इरोजन Next है tax base. It is a total amount of income or asset that can be taxed by taxing authority, usually by the government. Taxing authority government है, ठीक है? It is a total amount of income or assets that can be taxed by the taxing authority. वो amount जिन्हों taxing authority tax कर सकती है. साडी country में taxing authority कौन है? Government of India. That is called tax base. Next है proportional tax. Proportional tax is a tax imposed so that tax rate is fixed as the taxable base amount increases or decreases. The amount of tax जो है proportional to the amount subject to taxation. जिन्नी इनकम होएगी उस दे proportionate इस टैक्स नू ਜਿਹੜਾ है लिवाई कर दिता जाएगा ओके ये नहीं देखा जाएगा कि इनकम कितनी है एंड कोई पर्सन रिच है या कोई पर्सन पुअर है प्रोपोर्शनल मींस जिन्नी इनकम है ਉਹਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗਲੀ ਜਿਹੜਾ ਟੈਕਸ ਹੈ ਉਹ ਇੰਪੋਜ਼ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜਾਏਗਾ नेक्स्ट है प्रोग्रेसिव टैक्स इज अ टैक्स इन विच टैक्स रेट इंक्रीजेस विद द टैक्सेबल अमाउंट इंक्रीजेस जिवें जिवें इनकम इंक्रीज होई प्रोग्रेसिव मींस इंक्रीजिंग प्रोग्रेसिव टैक्स ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ इंक्रीज करता है एग्जांपल की है इनकम टैक्स की है इनकम ਨੂੰ डिनोट ਕਰਦੇ ਹਾਂ y ਤੋਂ इनकम इंक्रीज होएगी ਤਾਂ ਜਿਹੜਾ टैक्स इनकम टैक्स है वो भी की करेगा इंक्रीज करेगा विद इंक्रीज इन इनकम द टैक्स ਜਿਹੜਾ इंक्रीज ਹੁੰਦਾ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ प्रोग्रेसिव टैक्स ਕਹਿੰਦੇ ਆ रिग्रेसिव टैक्स इज अ टैक्स applied uniformly taking larger percentage of income from low income earners regressive tax ਦੇ ਅੰਡਰ ਮੇਨਲੀ ਜਿਹੜੇ ਮਿਡਲ ਕਲਾਸ ਹੁੰਦੇ ਆ ਜਾਂ ਲੋ ਇਨਕਮ ਅਰਨਰਸ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹ ਕਵਰ ਹੁੰਦੇ ਆ ਰਿਗਰੈਸਿਵ ਟੈਕਸ ਦੇ ਅੰਦਰ
that than from a high income earners. It is in opposition to the progressive tax. Okay, so ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ, low income group ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਇਸ taxation slab ਦੇ ਅੰਦਰ ਆਉਂਦੇ ਆ। ठीक है जी, so this is about regressive tax। next है लेफर कर्व, important एग्जाम्स ਤੁਹਾਨੂੰ ਪੁੱਛ ਸਕਦੇ ਹੈ ਵੇਰੀਅਸ ਕਰਵਸ ਦੇ ਬਾਰੇ, ਅੱਗੇ ਜਾ ਕੇ ਅਸੀਂ ਲੈਕਚਰਸ ਵਿੱਚ ਹੋਰ ਕਰਵਸ ਵੀ ਕਵਰ ਕਰਾਂਗੇ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਫਰਸਟ ਹੈ ਲੈਫਰ ਕਰਵ। ਇਟ ਇਜ਼ ਅ ਥਿਊਰੀ ਡਿਵੈਲਪਡ ਬਾय ਸਪਲਾਈ ਸਾਈਡ ਇਕੋਨੋਮਿਸਟ ਆਰਥਰ ਲੈਫਰਡ। ਓਕੇ, ਆਰਥਰ ਲੈਫਰ ਜਿਹੜੀ ਕਿ ਸਪਲਾਈ ਸਾਈਡ ਇਕੋਨੋਮਿਸਟ ਹੈ, to show the relationship between tax rate and the amount of tax revenue collected by the government। ठीक है, ये रिलेशनशिप शो करता है कि टैक्स रेट एंड कितना टैक्स रेवेन्यू गवर्नमेंट ने कलेक्ट किया है। वेरियस टैक्सेशन स्लैब्स है, ठीक है, सो उस टैक्स रेट के अकॉर्डिंग गवर्नमेंट ने कितना रेवेन्यू कलैक्ट किया है, उन्हां दे विच दा रिलेशन सानू दसदा है लेफर कर्व। एग्जाम विच तुहानू पुछया जांदा है कि लेफर कर्व जिहड़ा है ਕਿਹੜੀ ਦੋ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਜਿਹੜਾ ਹੈ ਰਿਲੇਸ਼ਨਸ਼ਿਪ ਦੱਸਦਾ ਹੈ। ਸੋ ਇਟ ਇਜ਼ ਬਿਟਵੀਨ ਟੈਕਸ ਰੇਟ ਐਂਡ ਇਨਕਮ ਟੈਕਸ ਰੈਵਨਿਊ ਜੋ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੇ ਕਲੈਕਟ ਕੀਤਾ ਹੈ। ਇਟ ਇਲਸਟ੍ਰੇਟਸ दैट समटाइम्स कटिंग टैक्स रेट ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਟੈਕਸ ਰੈਵਨਿਊ ਇਨਕਰੀਜ਼ ਕਰ ਸਕਦਾ। ਵੈਰੀ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਪੁਆਇੰਟ। ਇਹ ਕਰਵ ਜਿਹੜਾ ਹੈ ਸਾਨੂੰ ਕੀ ਦੱਸਦਾ ਹੈ ਕਿ ਕਈ ਵਾਰ ਟੈਕਸ ਰੇਟ ਦੀ ਕਟਿੰਗ ਤੇ ਟੈਕਸ ਰੇਟ ਨੂੰ ਰਿਡਿਊਸ ਕਰਕੇ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਜਿਹੜਾ ਟੈਕਸ ਰੈਵਨਿਊ ਹੈ दैट कैन इनक्रीज। ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਗ੍ਰਾਫ ਦੇ ਉੱਤੇ ਬਣਾਉਂਦੇ ਆ ਨਾ ਤਾਂ ਇਹ ਕਰਵ ਅਸੀਂ ਕੁਝ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸ਼ੋ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਓਕੇ, ਸੋ ਦਿਸ ਇਜ਼ ਲੈਫਰ ਕਰਵ की दी डायग्रामेटिकली ਜੇ ਅਸੀਂ ਲੈਫਰ ਕਰਵ ਨੂੰ ਕਿਦਾਂ ਸ਼ੋ ਕਰਦੇ ਹਾਂ दैट इज दिस। याद रखना। ओके, सो ਤੁਸੀਂ एग्जाम ਲਈ ਰਿਲੇਸ਼ਨਸ਼ਿਪ याद रखना है ਕਿਹੜੇ ਦੋ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਰਿਲੇਸ਼ਨਸ਼ਿਪ ਸ਼ੋ ਕਰਦਾ ਹੈ। ओके, सो दिस वाज अबाउट द टैक्सेशन सिस्टम इन इंडिया। ठीक है जी, ਅਸੀਂ टॉपिक बाय टॉपिक ब्रीफ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਹੈ ਸਾਰੇ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਟੌਪਿਕਸ ਟੈਕਸੇਸ਼ਨ ਦੇ ਕਵਰ ਕੀਤੇ हैं। ठीक है जी, थैंक यू, हैव अ गुड डे।